की जय मसीह की। सुना भैया, प्रभु का बड़ा दिन से प्रचार करता। प्रभु के बारे में हम पूछल चाहती, कुछ बताइबा? बताओ, सुनाओगी। पूछा, बताओ थी का पूछल चाहत हो। करे समानवा हो, कैद हो गई सुअइले के करे समानवा हो। हमके बतावा भैया, हमके बतावा भैया, कवने करनवा हो। यह सवाल पूछत हूँ, हम तो है बतावत थी। कैद हो के यीशु अइले, कैद हो के यीशु अइले, पिलातुस समानवा हो। कैद हो के यीशु और पिलातुस समानवा हो। सुनीला बहिनिया सत्य, सुनीला बहिनिया सत्य, मानवता करनवा हो। सुनीला बहिनिया सत्य, अन्याय राजा कावन दिहल यतनवा
सवाल और बा। का कटवा के मुकुट काहे सिर पे सजावले। कपड़ा उतार काहे पांगा पहिरवले। कोड़वा से मार काहे, कोड़वा से मार काहे कैले अपमानवा हो। सुना हम बताओ थी काहे अपमान कइल गई। यहूदी का राजा कही के मुकुटा सजावल। कपड़ा उतार शाही वस्त्र पहिरावल। अपमानित कइले जब, अपमानित कइले जब तक भरल नाही मनवा हो। अपमानित यही कारण सुना भैया, हम अंतिम सवाल करत हूँ तुमसे। उस पर चढ़वले जब उड़ गईले सुगहनावा। अबर में ले जाई के कइले दफनावा। पहरा लगवले काहे, पहरा लगवले काहे कवन करनवा हो। ये अंतिम सवाल कैलू, अंतिम जवाब देती। आखिर पहरा काहे लगल क्रूस पे चढ़ा के प्रभु को पहरा लगा लिए। अंतिम में हम तो से बतावत थी। 3 दिन के बाद यीशु जी गई है भाई। राह डाल के खातिर
दिया तो देखल जे कैसे जियल। 3 दिन